साईं तमाम दोस्तन के अस्सलाम वालेकुम। उम्मीद है तो इंशाअल्लाह ताला सभी खुश होंदा, आबाद होंदा, अल्लाह जे अमान में होंदा। दोस्तों अॼु जी जेका वीडियो आहे उहा तमामु उन्हनि प्यारनि ऐं भाग वारनि माण्हुनि जे लाइ आहे जेके उमिरि जी पाक सआदत हासिलु करण जे लाइ सऊदी अरब अचनि था। दोस्तों सऊदी गवर्नमेंट जेको आहे जेके बि उमिरि ते अचनि था उन्हनि जे लाइ कुझु नवां शर्त ऐं कुझु नयूं पाबंदियूं ॿुधायूं आहिनि त जेके बि उमिरि ते अचनि था त उन्हनि खे इन्हनि शयुनि जो ख़्यालु रखणु घुरिजे। सभ खां पहिरियां जेका शइ आहे उहा इहा आहे त जेके बि माण्हू अचनि था उमिरि जे लाइ त पाण सां गॾु काफ़ी माण्हू वॾियूं बैगूं खणी ईंदा आहिनि, थेला पाए ईंदा आहिनि, या जेके ॿारनि जा स्कूली थेला बि हूंदा आहिनि काफ़ी माण्हुनि खे उहे बि हूंदा आहिनि पातल। सो सऊदी गवर्नमेंट उन ते बि पाबंदी आई आहे त पाण सां गॾु वॾा बैग न हुजनि, थेला न हुजनि, घटि में घटि जेका बैग हुजे या बेल्ट हुजे जंहिंमें पासपोर्ट साइज़ अची वञे, पासपोर्ट अची वञे या मोबाइल अची वञे या तव्हांजी ज़रूरत जूं जेके शयूं या पैसा ॾोकड़ उहे उन में अची वञनि। उन खां पोइ ॿिए नंबर ते आहे जेके बि माण्हू हिते पुराणा आहिनि, जेके हिते रहनि था या उन्हनि जा के अज़ीज़ अचनि था, दोस्त अचनि था त उन्हनि खे सलाह ॾींदा आहिनि त यार असां पंहिंजी कैंची खणी था हलूं, ब्लेड खणी था हलूं या अहिड़ी का शइ खणी था हलूं जेका उमिरि खां पोइ जेके आहिनि असां पंहिंजा उते ई वार कटींदासीं। सो इन ते बि सऊदी गवर्नमेंट जेका आहे पाबंदी आई आहे त पाण सां गॾु का बि अहिड़ी शइ न खणी अचो जंहिंसां ॿिए कंहिंखे नुक़सानु थिए। उन खां पोइ ॿी शइ हिते इहा पाबंदी ईंदनि त जेके बि सिगरेट जा मवाली आहिनि या आदि चइजनि उहे जेके अचनि था हिते हरम पाक में, काफ़ी माण्हू हरम खां ॿाहिरि हिते ई निकिरी हिते सिगरेट पीअंदा आहिनि, उन्हनि ते बि पाबंदी ईंदनि त हिते हरम जे वेझो बि या हिते हरम खां पोइ बि माना हिते सिगरेट ममनू करे छॾियो अथनि। उन खां पोइ जेके बि माण्हू अचनि था हिते काफ़ी ॻाल्हि इहा मशहूरु बि आहे पहिरियां त पाकिस्तानी माण्हू अचनि था ऐं हिते हरम में जेके पैसा गॾु कंदा आहिनि या पैसा वठंदा आहिनि माण्हुनि खां, इन शइ ते बि हिन वक़्तु तमामु सख़्ती सां पाबंदी ईंदनि त इहा शइ सफ़ा ममनू करे छॾी अथनि। उन खां पोइ जेके बि माण्हू आहिनि काफ़ी माण्हू ईंदा आहिनि जेके होटलनि तां पंहिंजो सामान खणी ईंदा आहिनि, वॾा बैग खणी ईंदा आहिनि, पोइ उते कंहिं दोस्त खे कंहिं माइट खे चवंदा आहिनि भाउ तव्हां इहे बैग हिते रखो या हिते इंतज़ारु कयो त असां उमिरो करे अचूं त पोइ हितां ॿिए कंहिं पासे हलंदासीं, जिदे हलंदासीं या ॿिए कंहिं दोस्त ते हलंदासीं। सऊदी गवर्नमेंट इन ते बि पाबंदी आई आहे त पंहिंजी शइ का बि पाण सां हेवी सामान न खणी अचो जेको हरम जी एरिया में हुजे। हरम में जेका बि शइ आहे उहा उते रखण जी जॻह बि आहे हरम में। तव्हां जेका वॾी शइ अहिड़ी बैग खणी था अचो, ॿियो को तव्हां सां सामान आहे, काथे तव्हांखे ॿिए पासे वञिणो आहे, उहो तव्हां हरम में बि जॻह आहे उते बि रखे पंहिंजो सेफ करे था सघो, उमिरि खां पोइ तव्हां उतां खणी था सघो। सो इहे कुझु शयूं हुयूं, मां चयो दोस्तनि सां गॾु शेयर करे छॾियऊं। अलाह ताला तव्हांजो उमिरो क़बूल ऐं मंज़ूरु फ़रमाए। असांखे बि दुआ में यादि रखिजो। वीडियो ॾिसण जे लाइ, लाइक करण जे लाइ, शेयर करण जे लाइ वॾी महिरबानी। अल्लाह हाफ़िज़।